₹20 या ₹521 मुझे पूरो याद नहीं केतरी मुझे स्कॉलरशिप मिली होशियार छोकरनि खे उन वक़्त मूंखे 500 अखियुनि सां ॾिठा कोन हुया 500 जो मिलिया मां ॾिस बाबा साईं जन जे लाइ कपिड़नि जो वॻो पटको वरितो जुती वरितमि उन वक़्त 500 जी वॾी क़ीमत में वॾी वैल्यू हुई उहा अचे खिदमत में पेश कयो बाबा साईं मूंखे स्कूल में जा पैसा मिलिया मुझे दिल चाहियो त मां अव्हां जी खिदमत में तोहफ़ो पेश कयो पाण को कपड़ा पातम दुआ जो हथ कयो सुभान अल्लाह दुआ जा हथ कयो ऐं उहो ॾींहुं अॼो को ॾींहुं मूं कॾहिं पैसनि ते पे कपिड़ो ख़रीद न कयो आहे जॾहिं बि मूंखे ज़रूरत पवंदी आहे त कपिड़ा अलाह पाण मोकिलींदो मुंहिंजे बाबा साईं ऐं जॾहिं मूंखे कपिड़ा ज़रूरत पवंदी आहे त को 4 वॻा खणी ईंदो को 8 वॻा खणी ईंदो आहे को 3 वॻा खणी ईंदो आहे हिकिड़ो बि न इहे पूरे कपिड़ा अलाह मोकिलींदो आहे पीर जी दुआ पंहिंजे बाबा साईं जन जी जेका दिल जो ई मूं कई उनजी अलाह ताला मूंखे उनजो सिरो ॿुधाइण जो मक़सदु इहो आहे जेकॾहिं तूं पीर तुंहिंजो जहिड़ो आहे तूं वक़्तु वारो ई भाग वारो ई इहो वक़्तु ते दुआ वटि पंहिंजी अम्मा जी दुआ वटि पंहिंजे अब्बे जी इहो को ॿियो त वरी को न मिलंदी अमड़ वई त वरी अम्मा न मिलंदी दोस्त मिली वेंदई यार मिली वेंदई अज़ीज़ क़रीब मिली वेंदई अब्बो न मिलंदो वरी अम्मा न मिलंदी मुझे आका फरमायो बिल्लु आबाकुम पंहिंजे पीर सां भलाई कयो खिदमत कयो चाकरी कयो अपनी दुआ वठो कहिड़ा तूं लख रुपया ॾींदे पुराणी खे बाज़ार में वञी न केलनि जो हिकिड़ो छुॻो वठी अमड़ जीतल हे मां तुंहिंजे लाइ केला वठी आयो एॾो ख़ुशि थींदी मुंहिंजो बच्चो मेरा बच्चा मेरे वास्ते केले उहा जेका अमड़ जे चेहरे जी मुर्क ख़ुदा जो कसम आहे इहा मां जे चेहरे खे मुर्क ईंदो पंहिंजे लाइ जन्नत जा 8 ई दरवाज़ा खोले तोखे हया न जो मां सां तिखो थो करे पीर सां तिखो थो करे यार घटि में घटि जे पीर मां जो नाफ़रमानी मुंडे नहीं मोकल जेकर तोखे अब्बे जी इज़त न आहे तो कर्म लागे कहिड़ा पोस्ट न पड़ता कहिड़ो तूं मुंहिंजो मुरीद आहीं कहिड़ो तूं मां मूंखे फ़ाइदो मिलंदो जेकर तूं मुंहिंजो मुरीद आहीं त पंहिंजे पीर जी ख़िदमत कर ومن أتاه أخوه متنسلا فليقبل ذلك محقا أو مبتلا जेकॾहिं तव्हां वटि को माण्हू मज़रत करण अचे माफ़ी वठण अचे पिशेमानी अचे उनजी पिशेमानी कबूल तव्हांजे तॾहिं ते अची वञे न उन जो तॾहिं ते अचणु या तव्हां खां माज़रत करे उहा माज़रत क़बूल कयो साईं फरमायो त मुहिक़न कान औ मुब्तिला सही हो न ग़लत हो तव्हां काबिल हो पर जॾहिं तॾहिं ते लंघी आयो त हाणे उन सां हिसाब कहिड़ा मेड़ा ॾियण कहिड़ा मेड़ ॾियण कहिड़ा हिसाब करण कहिड़ा जेके तॾहिं ते लड़ी आया पाए पांद बिजीअ में अङण जे अचनि अवगुण ऐं कचायूं थोड़ा थी ढकजनि तोड़े लख हुजनि त माफ़ियूं विझनि में थोड़े लख हुजनि तोड़े लख हुजनि माफ़ियूं विझनि में
सरकार फरमायो अगर को तव्हांजे तॾे ते ख़ता थी वई तव्हांखो ख़ता कोन थींदी आहे तव्हांखा गुनाह कोन थींदा आहिनि छा तव्हां पाक आहियो जिब्रील जा माइट आहियो अथव ख़ता इंसान ख़ता जो पुतलो आहे ख़ता थी वेंदी आहे तव्हांखां बि ख़ता थी सघे थी हुन खां ख़ता थी वई तव्हांजे तॾे ते आयो आहे माफ़ कयोसि हिकिड़ी तव्हांजी कावड़ अचाई आहे हरू हरू करे आयो पर पोइ तॾे ते आयो आहे हिकिड़ो वाक़ई मिलो ही आहे मुहक़्क़न कान औ मुब्तिला हक़ ते हो या ना हक़ ते आहे पर तव्हांजे तॾे ते आयो तव्हां बख़्शो सरकार फरमायो त जेको ॿियनि खे बख़्श कंदो आहे न अलाह हुनखे बख़्शे छॾींदो तव्हीं चाहियो था त हशर जे मैदान में अलाह तव्हांजूं ख़ताऊं तव्हांजा ॾोह ॾिंगायूं बख़्शे छॾे त तव्हां माण्हुनि खे बख़्शो अलाह तव्हांखे बख़्शे जेकॾहिं तव्हांजे ग़लती तव्हांजी ख़ता की ख़बर पइजी वई ऐं उन तव्हांखे सॼे ॻोठ में पार कयो सॼी महल में ऐलान कई हाणे त फेसबुक आहे हुन ते हिकिड़ी जॻह ते क्लिक करणु लखनि माण्हू रखोसीं हुन तव्हांखे फौरन पार कयो तव्हांखे हुनजे ऐब जी ख़बर आहे नफ़्स चवंदो त मां बि लिखांसि मां बि हिनखे पार कयां ऐं मूंखे पार कयो आहे त मां बि छॾींदुसि न हिकिड़ी ॻाल्हि खे 10 ॻाल्हियूं तव्हां हुनजो या वेठो मेड़ वारा त पाक धाम में आहियो मां तव्हांजी ॻाल्हि में थो कयां मां पंहिंजे मातरी वारनि जी थो ॻाल्हि चएथी 10 ॻाल्हियूं हुनजे न त या वेठो सरकार फरमायो त हुन तव्हांजे ऐब खे ज़ाहिर कयो आहे तव्हांखे उन्हनि जे ऐबनि जी ख़बर आहे त तव्हां उन जा ऐब न खोलियो तव्हां उनजो ढक ढकियो अलाह तव्हां ॾाढो पर हिकिड़ो माण्हू खाती हो ॾोही हो गंदो गंदलो भई मरण खां पोइ उनजो ऐब न खोलींदो इंसान में खूबियूं हूंदियूं खामियूं हूंदियूं मरी वियो आहे न लख उन में खामियूं हुयूं पर का हिकिड़ी त खूबी हूंदसि बुज़ुर्ग वञे पियो पंहिंजे मुरीदनि सां गॾु कुतो हुओ पियो कुतो उनजो ढूंढ रास उनमें कीड़ा पिया चुरनि बदबू हुई छट हुई थप हुई मुरीदनि कीअं नक ढकिया केॾी बदबू आहे हिकिड़ो कुतो नापाक पलीत नजस जानवर ॿियो वरी मरी वियो लाश ढूंढ कीड़ा मुरीदनि खे मुंहुं ढकिया त बुज़ुर्ग फरमाए दंद त केॾा अच्छा केॾा सुठा सुठनि माण्हुनि खे हिकिड़े लाश में ढूंढ में पलीत जानवर में सुठी शइ नज़र अची वेंदी जेको मथे वांगुरु हूंदो आहे न सॼो पाप साफ़ जिस्म ते मख न वेंदी जिते टुटो हूंदो जिते गंद हूंदो त मख वांगुरु न बणिजो सुठा इंसान सुठियूं ॻाल्हियूं ॾिसंदा मरी वियो न उनजे तॾे ते वियो ओड़े पाड़े में उनजी सुठियूं ॻाल्हियूं बयान कंदा कयो जॾहिं को मरंदो आहे 3 ॾींहंनि ताईं जेसिताईं तॾो हलंदो आहे न अलाह मलाइकनि खे मोकिलींदो आहे रोज़ सुबुह शाम मलाइक ईंदा आहिनि तॾे ते ॿुधो छा था माण्हू चवनि ओड़े पाड़े में ॿुधो माण्हू इन मैयत जे बारे में माण्हू छा था चवनि पोइ माण्हू पिया तारीफ़ कंदा अदा भलो माण्हू अदा मुंहिंजी मदद कई मूंखे कर्ज़ ॾिनी अदा फलाणे वक़्तु बीमार मूंखां पुछणु आयो अदा मुंहिंजे दुख में फलाणे वक़्तु तॾहिं ते मुंहिंजे ते आयो इहे सुठियूं ॻाल्हियूं पिया कंदा आहिनि पोइ मलाइक वञी अलाह खे रिपोर्ट पेश कंदा हालांकि अलाह ख़ुदि ॾिसे थो ॼाणे सभु कंहिंजी ख़बर अथसि अलाह खे मलाइक चवंदा मौला हिन जे पाड़े में वियासीं त ॾाढियूं सुठियूं ॻाल्हियूं पिया कनि हिन जी तारीफ़ पिया कनि मेड़ वारा ख़बर तो अल्लाह छा फरमाईंदो जेॾीमहिल मलाइक वञी रब खे इहा
ॻाल्हि अर्ज़ कराइनि बोला हिन जो ओड़ो पाड़ो कते मन वारा सभिनी जी वठाण कर रब फरमाईंदो त इन्हनि खे हिन मुजत जे लक्षणनि जी ख़बर कोन्हे जेके मां ॼाणा हिन जा जेके ख़ुदा किरदार हुया किरदार हुया हिन माण्हुनि खे ख़बर कोन्हे मूंखे ख़बर पर हाणे हेतिरा माण्हू हिनखे सुठो सॾनि था न सुठियूं ॻाल्हियूं हिन जे लाइ कनि था न जेकी मूंखे हिन जे लक्षण जी ख़बर आहे मूं हिन जा ढके छॾिया भला हिकु दर जन्नत जा खोली तव्हां इहा हदीस सम्झी या मां वरी बयान कया मथे ते तरक़ी वेठो सम्झे या कोन सम्झे मदीने वाले साईं फरमाते इन्नल्लाह हय्युन सतीर अल्लाह ताला वॾो हयादार वॾो ढकण हार पर इंतहा दर्जे जो ढकण हार इंतहा दर्जे जो हया इबाद करण वारो हिक जेतन में संग दोस्त ताजे पास सुठा थी वियो पाड़े सां सुठा पीउ माउ सां सुठा भाइरनि सां सुठा भेनरुनि सां सुठा भेनरुनि जी वॾी ॿार त साथी बि कया अथव भेनरुनि खे पढ़ण जी वियो न उहे तव्हां में आसाए थी वियो हिन जो ख़्यालु कयो ऐं को बि पीर मर्द पुराणो कोड़ो छा आहे ऐं इन जा अॻियां पोयां घणेई गुनाह मथे गुज़रिया नवे साल इस्लाम में जे नवे साल उमिरि काणी मुस्लमान हुयो 90 साल उमिरि थियसि इहो हलंदो आहे त हिकिड़ो पाक साफ़ इंसान हलंदो तुम जो दुआ घुरंदे दलाल करे कोड़ो मरे त जान पुराणो न मरे तो न मंजो तुंहिंजी इहो सां पाक मशहूरु आहे कोड़ो मरे तो न मंजो तोखे मोकिलियो आहे हिनजी ख़िदमत कर हिनजी दुआ वठ अलाए इहो मूंखे कहिड़ी दुआ ॾींदो पंहिंजे लाइ कोन्ह दुआ लॻे पाण जो नोड़े चवंदा वो जो पीरी में आयो आहे पुराण में आहे त इहो बख़्शण वारो थी चुको आहे अल्लाह जो महिमान आहे इहो तुंहिंजे लाइ आज़माइश आहे तुंहिंजो इम्तिहान आहे त तूं हिनजी केतिरी इज़त ऐं आदर बात तव्हां ॻाल्हि सम्झी या न सम्झी जी ऐं सरकार फरमायो अगरि तव्हां वटि को मज़रत करण अचे वो खाती को डोड़ी तव्हां वटि अदा मूंखे माफ़ कजो हथ जोड़ी तव्हांजे त ॾेरी आयो ग़लति हो या सही तव्हां हुनखे बख़्शे छॾियो साईं फरमायो فإن لم يفعل لم يرد عليه الحول तॾहिं बि आहे कि बख़्श नथो करे क़यामत जे ॾींहुं मुंहिंजे हौज़ कौसर ते इहो न ईंदो न को हिनखे मां कौसर कयां तव्हां सम्झी वियो हिन जो मक़सदु छा थियो त तॾहिं ते अचण वारनि खे जेके बख़्शे छॾींदा आहिनि मशर में मदीने वारो इन्हनि खे पंहिंजे पाक हथनि सां कौसर जा प्याला भरे ऐं ज़िद्दी आहे हठी आहे कोॾी आहे ईंदा
साईं फरमाईंदा परे कयो हिननि खे कोसर न कयाईंदुसि गतियुनि वारनि खे बख़्श न कयो हो न मुंहिंजे हौदे कौसर जो इनखे ठुक नसीब वॾी धमकी आहे वॾी वारे साईं ऐं ॿी हदीस आहे सरकार फरमाए त मन इक़्तदर इला अखीहि मुस्लिम फलम यक़बल मिन्हु कान अलैहि मा अला साहिब मक़सिम हिकिड़ो माण्हू जेको ज़ालिम आहे ज़ुल्म सां ढल थो उगाड़े ज़ुल्म सां उछल थो उगाड़े ज़ुल्म थो करे यानी हुकूमत जे कंहिं उहिदे ते वेठो आहे मिसाल सिपाही आहे सूबेदार आहे या DSP आहे SP आहे कलेक्टर आहे कमिश्नर आहे ऐं उहो माण्हू सां ज़ुल्म थो करे माण्हू सां नाजाइज़ी थो करे चङी कंहिंजी मदद नथो करे इहो ज़ालिम आहे साईं फरमायो त जीअं इन ज़ालिम खे अल्लाह सज़ा ॾींदो उन माण्हू खे बि ईअं सज़ा ॾींदो इहे ॿई गुनाह में पाण में वटो वट बरो आहिनि जंहिंजे तक़दे ते को माफ़ी वठण आयो माफ़ न कयई इहो ऐं हो ज़ालिम कुर्सी जे ज़ोर ते जेको ॿियनि सां ज़ुल्म थो करे ॿिन्ही जी सज़ा हिकिड़ी सोरी जान छुटी थी हिकिड़े खे चई त 4000 में तो मां तुंहिंजो बंदि कढी ॾियां 4 ॾिनई वरी ॿियो आयो उनखे चई 5000 में बंदि साॻो खाको साॻो 4 हुन को वरितई वरी 5 हुन को वरितो हाणे ॿई दुनिया जे गॾु थियूं हिकिड़ो पंहिंजे अलाह चइनि ॼणनि जे सदके मुंहिंजो कमु करे ॿियो कंहिंखे वरी ॿियो वरी चवेसि अदा 5 टन पा करे हाणे माना हिननि जा 4000 पैसा हिननि जा 5 टन खिलण जी ॻाल्हि न आहे पुट कुटी मरण जी ॻाल्हि 4000 हिननि जा पैसा आहे 5 टन पा हिननि जा पैसा आहे केतिरो ॾींहुं खाईंदे बच्चा केतिरो ॾींहुं तूं ग़रीबनि जा माल खाईंदे केतिरो ॾींहुं ग़रीबनि सां ज़ुल्म कंदे साईं फरमायो त जेको तक़दे ते अचण वारे जो उज़्र क़बूल न करे इहो उन ज़ालिम वांगुरु आहे जेको पंहिंजे कुर्सी ऐं इक़्तिदार जे ज़ोर ते ग़रीबनि सां ज़ुल्म कंदो आहे अल्लाह करीम जे निशान असांखे ज़ुल्म खां बचाए रब करीम असांखे दिलियूं बाज वारियूं हदीस पाक इमाम तबरानी रिवायत आती है हजरत अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु वजी तो वाले साईं फरमाते आला वो नब्बीउकुम बिशराइकुम ए मुझे कलमे पढ़ण वारो छा तव्हां खे ॿुधायां त मुंहिंजी उम्मत में पुछड़ा माण्हू केरु ॿुधणु चाहींदो ॿुधायां तव्हांखे मदीने वारो साईं तो फरमाए ॿुधणु चाहींदो ॿुधायां तव्हांखे भेण तव्हां बि ॿुधणु चाहींदो मां हदीस पढ़ा असां बि था चवनि कानू बला इन शिक या रसूल अल्लाह अभी ते चाहियो तव्हांखे ॿुधायो पुटनि जे उम्मत में पुछड़ा माण्हू केरु आहिनि खान इन शिरार मुमिदी यंज़िल वहदा मुझी उम्मत में पुछड़ा माण्हू उहे अथव अकेलो वेही बिस्तर मथे ऊंचो ठाहे मूंसां गॾु केरु न वेहे पंहिंजी कुर्सी ऊंची ठाहे ॿिए कंहिंखे बि अहिड़ी पसंदि न मिलंदी जिते मां पीर आहियां मां वॾेरो आहियां न मां सरदार आहियां न मां अहिड़ी जाइ ते वेहां जेको मूंसां बराबरि केरु न वेहे मुझो मदीने वारो साईं जेको सभिनी वॾनि खां वॾो इज़्ज़तवान में सभिनी जो सरदार जेॾी महिल सिंधुनि सां वेंदा हुआ त ईअं रलिजी मिलिजी गॾिजी वेंदा हुआ जो ख़बर न पवंदी हिन गुलाम कहिड़ो आहे सरदार ऊची मसनद ठाहे पंहिंजे लाइ ऊचो ऊंचो करे वेहे
साईं फरमाए त इहो मुंहिंजे लाइ मुंहिंजी उम्मत में बुरो माण्हू इहो त हिकिड़ो इहा उनजी आदत अकेलो वेही ॿियो पंहिंजे नौकर खे मारे नौकर खे धकाणे कुटे या पंहिंजा माता हथ ते बीहारे हेठियां ज़बरदस्त आहे नौकर आहिनि चाकर आहिनि माता त मुलाज़िम आहिनि या पुटु आहे बचो आहे साहु आहे हेठो आहे न उनखे मोचड़ा मार कुट करे साईं फरमाए मुंहिंजी उम्मत में बुरो माण्हू इहो अकेलो वेहे ऐं नौकर खे मार कुट करे स्वारीअ ते कंहिंखे सुवाल ई न करे मोटरसाइकिल ते अकेलो थो वञे बेटे खां ॾींदो आहे मूंखे मेड़ खणी वञे हल कोन थो बणाए सीट त खाली अथई मूंखे मेड़ ते खणी वञ न अकेलो वेंदो ऐं नथो सम्झे त मुंहिंजी गाॾी में वरी केरु मूं सां ॿियो वेहे साईं फरमायो त पंहिंजी सुवारी ते कंहिंखे सुवाल न करे पंहिंजी भित ते पाड़े वारनि खे काम पटी रखण न ॾियो अल्लाह जे पाड़े में मुंहिंजे घर जे पाड़े में हिकिड़ो अचे वेठो मूंखे चईंदी मां गाडर टीहर तव्हांजे भित ते वेठो बिस्मिल्लाह भले कुझु ॾींहंनि खां पोइ वरी घर खपाई थी हीअ भित मुंहिंजी जे भित ते मूं हुनखे गाडर टीहर रखण ॾिना या भित मुंहिंजी जेके खपाए ॾिनई उहो हयादार माण्हू हुयो उहो आयो मूं वटि उहो पुछी मुंहिंजो दादी भित मुंहिंजी आहे मूं हिनखे हिन इजाज़त घुरी रखणु साईं तव्हांजी ॻाल्हि यकीन आहे इहा भित तव्हांजी उहो नओं माण्हू ॻोल्हियो उहो वञी वञे त अहसानु कयो उन वरी इहो बदिलो पर अहिड़नि माण्हुनि सां निभाइणी पवंदी आहे अहिड़नि माण्हुनि सां निभाइणी पवंदी साईं फरमाए त मुंहिंजी उम्मत में बुरे में बुरा पुछड़े में पुछड़ा माण्हू इहे अथव अकेलो वेहे ॿी ॻाल्हि कहिड़ी नौकरनि खे मार कुट करे टियों सुवारी ते कंहिंखे सुवार न करे ये टे ॻाल्हियूं जंहिंमें ॾिसो न सम्झो त इहो मुंहिंजी उम्मत जो चंडे में चंडो वरी सरकार फरमाए भला इन्हे खां अञा वॾो चंडो ॿुधायो इन्हे माण्हू खां जिन में टे ॻाल्हियूं ॿुधायो इन खां अञा असां वटि क़ालू भला इन शित या रसूल अल्लाह या रसूल अल्लाह जी तव्हां ॿुधाईंदो तव्हांजी मर्ज़ी महिरबानी तव्हांजी क़ाल मन यबग़दु नास यबग़दूनहु जेको माण्हुनि सां बुग़्ज़ रखे ऐं माण्हू उन सां बुग़्ज़ रखे ही माण्हुनि सां बुग़्ज़ रखे माण्हू वरी इन सां बुग़्ज़ रखे इहो हुन खां बि इहो वधीक चङो थोरो तवजो माण्हू बुग़्ज़ रखनि वरी हे बि बुग़्ज़ रखे हिकिड़ा माण्हू अहिड़ा आहिनि जिन सां हसद जे करे माण्हू बुग़्ज़ रखंदा आहिनि हिनखे वरी हेॾो बंगलो वरी टूटी गाॾी वेठी आयो आहे माण्हू बुग़्ज़ रखंदा आहिनि हसद जे करे पर ही न रखी समझी वियो इन सां हू भली बदवाई करनि बुग़्ज़ रखनि कुदूरत रखनि पर ही उन सां बुग़्ज़ न रखे साईं फरमाईंदा इहो भलो माण्हू जी निशानी आहे पर हू बि बुग़्ज़ रखनि ही बि बुग़्ज़ रखे त पोइ ॿई दुनियूं हिक जहिड़ियूं थियूं हमरा खां रत पियो वहे
घर पहुंचो नंढड़ी निंगरी छोकरी कोई पूछे बाबा बाबा क्या थी क्यों जान गई ए रथ क्यों जान गई अगर पुत्र कुत्ते चक मारे बाबा क्यों चक मारी था ये पुत्र चक मारेंगे कुत्ते इंसान चक नहीं मारेंगे वो बुग्ज रखे तो बुग्ज रखे तो फर्क कर बैठ नहीं लो ना वो बुग्ज रखे तुम बुग्ज न रख यो भलाई की निशानी है भले मानू की अलामत है पर हूं तेड़ो है सही फरमाते हुन चंद्रे का है तो बड़ो चंद्रो दो सरकार फरमाते अन्या बुधाया अफला उनब्बेकुम बिशर्रिन मिन ज़ालिक इन्ने दो नंबर जो चंद्रो बुधाए इन्ने अन्या बड़ो चंद्रो बुधाया इन्हें का अन्या बंदी का पुछड़ो बुरो मानो मुझी उम्मत में बुधाया कालू बला इन शित या रसूल अल्लाह अभी मुझे चाहिए तो साके बुधायो हबीब करीम फरमायो الذين لا يقيلون أسرة ولا يقبلون مغفرة ولا يغتفرون ذنبا उहे माण्हू जेके मग़फ़िरत क़बूल न कनि तॾहिं ते अचण वारे खे माफ़ी न ॾियनि ख़ताउनि जी बख़्शिश घुरण हथ जोड़ण वारे खे बख़्श न कनि इहे सभिनी खां वधीक बुरे में बुरा वो जो अकेलो वेहे नौकर के मारे ऐं सारी ज़िंदगी सवार न करे इहो पुछड़ो पर इन्हे खां पुछड़ो हुआ जेको माण्हू सां बुग़्ज़ रखे माण्हू सां बुग़्ज़ रखनि पर इन्हे खां अञा वधीक पुछड़ो इहो आहे जेको कंहिंजी माज़रत क़बूल न करे तॾहिं ते को लड़ीअ ते उनखे बख़्श न करे पोइ तॾहिं ते लड़ीअ ते उनखे पाणी जो ढुक बि न पिया ॾियनि इहा फज़ीलत कोन्हे का शराफ़त या कोन्हे का तुंहिंजे तॾहिं ते लड़ी आयो आहे त उनखे चांहि जी सलाह थी करणु सरकार फरमायो त मन ज़रा हय्यन वलम यज़ुक मिन्हु शय्यन फकअन्नमा सार मय्यता के जेरे वट लियो उन्हें वटो कुझु न चखे न मानी न पानी न चांहि न को धंधो कुझु बि न जहिड़ो सखणो वियो तहिड़ो सखणो मोटी आयो साईं फरमायो कहिड़ो मय्यत वटो थी वियो लाश वटो थी विया लाश वटि तो चांहि जो पीआरे जी तव्हांजे तॾहिं ते को लड़ी आयो आहे न उनखे थधो पेश कयो उनखे तव्हां पंहिंजे हाल साॻियो उनजी ख़िदमत कयो सेवा कयो जेकॾहिं तव्हां खां माफ़ी वठे थो बख़्श करे छॾियो माफ़ करे छॾियो अल्लाह तव्हांखे माफ़ करे ॻाल्हि पोती हले न पोती मुंहिंजी पोइ हिते दिमाग़ में पहुची वेंदो अमल बि कंदो जी घटि था ॻाल्हायो उथण जा शौक़ीन घणा हितो ईंदो मखू बिलाल जे बटा मथे बोलवी आहे ॿुधो भली पर अमल बि त कयो न जानी सुभान अल्लाह ऐं मदीने वाले साईं फरमायो मुझे आका करीम कुर्बान वञा मुझे सोने जी तालीम असर कयो इन सुने जेके मूं हदीसूं बयान कयूं इन में बुनियादी शइ आहे त माण्हुनि जी पाण में मेल जोल मोहब्बत शफ़क़त प्यार पैदा थिए झगड़ा ख़तम थियनि फितना ख़तम थियनि हिक ॿिए में माण्हू खीर खंड थी वञे वारो साईं चाहे थो त मुंहिंजा उम्मती पाण में ईअं न हे कांडियो आहे मनफ़ी आहे हे सैयद आहे हे वरी कुरैशी आहे ऐं हे वरी जेको आहे मोहाणो आहे न हुज़ूर फरमाइनि था त मुंहिंजा सभु उम्मती पाण में खीर खंड ऐं माण्हुनि खे टोड़ण वारियूं मोहब्बतुनि खे छिनण वारियूं दिलनि में दूरी पैदा करण वारियूं जेके बि शयूं आहिनि उन्हनि खां मदीने वारे बराबरि हर उहो कमु हर उहा ॻाल्हि हर उहो क़दम
जैसा दिल में कुदूरत पवे, नफरत पवे, जुदाई थे, विछोड़ो थे, उन्हें का मदीने वाले साहब आगे भी हदीस बुधो हज़रत अब्दुल्लाह बिन उमर रज़ियल्लाहु तआला अन्हुमा का रिवायत है समेत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूल जब मुंह मदीने वाले साईं का बुधो सोना हबीब क्या फरमाए अन्नमीमतु वशतीमतु वलहमियतु फिन्नार टे गालियूं दोज़ख में वठी वेंदियूं टे गालियूं जहन्नम में थिके वेंदियूं जंहिंमें टे गालियूं हुजनि इहो ईंदो जहन्नम में कहिड़ियूं अन्नमीमतु चुगलखोरी हिनों जी ॻाल्हि होते उन्हों जी ॻाल्हि होते गुरगुर छेड़ा बेढ़ाइण झगड़ो मचाइण चुगलखोरी करण अंगड़ियूं दॿाइण खे कमु ई इहो मानी पचायूं तोड़ रखियूं ऐं घर खे ॿुहारी ॾिनऊं पोइ साईं पाईंदी बुरकड़ी के त बुरकी बि कोन पाए हुन घर में घुमा हणंदी होॾे ॾींदी रुपए कमु इहो थी फलाणी हीअं पई चए फलाणी हीअं पई चए फलाणी हीअं पई चए ओ अम्मा ख़ुदा जी बानी में क़ुरान पढ़ दुरूद पढ़ त सवाब मिले मूंखे फ़ाइदो कहिड़ो थींदो साईं फरमाईंदा चुगलखोरी जहन्नम ॾे वठी वेंदी ॿियो गार ॾियण नाशास्ता लफ़्ज़ ॻाल्हाइण कुत्ता किरियल गंदा घटिया लफ़्ज़ ॻाल्हाइण दोज़ख में वठी वेंदा कंहिंखे घटिया लफ़्ज़ ॻाल्हायो दिल खे सदमो पहुचंदो साईं फरमाईंदा या कार जेका आहे सा जहन्नम में वठी वेंदी वल हमीयतो ऐं क़ौमी ग़ैरत जेका नाहक ते हुजे क़ौमी ग़ैरत अदा हे मुंहिंजो चांडियो आहे बसि मां चांडे जो पासो वठंदुमि भले एक ते अञा नाहक ते मुंहिंजी ज़ात भाई आहे ऐं मुंहिंजो कोसो आहे बसि जे कोसे जो दंग थी वियो बाक़ी सिंध ते कोसो त आहे तुंहिंजो ज़ात भाई त आहे पर हक़ ते अञा नाहक ते सम्झो था नथा सम्झो साईं फरमायो इहा जेका क़ौमियत आहे इहा जेका हमीयत आहे माण्हू पंहिंजे ज़ात जे करे पंहिंजे क़ौम जे करे पंहिंजे क़बीले जे करे पंहिंजे वतन जे करे कंहिंसां नाजाइज़ी करे नाइंसाफ़ी करे कंहिंजी हक़ तलफ़ी करे इहो जहन्नम में वेंदो मोमिन इहो आहे उहो ज़ात जे करे न क़ौम जे करे न क़बीले जे करे न हक़ जे करे साथ ॾींदो ही मुंहिंजो पुटु आहे नाहक ते मां हिनजो पासो न वठंदुसि ही मुंहिंजो भाउ आहे पर आहे नाहक ते इनजी मां पासदारी कोन कंदुसि हू थारियो आहे हू पराओ आहे पर आहे हक़ ते मां उनजो पासो आहियां मदीने में हिकिड़ी औरत चोरी कई केस आयो मदीने वाले साईं वटि या रसूल अल्लाह फलाणी औरत चोरी कई आहे हुजूर जन पंहिंजे घर जे हिकु फर्द जो नालो वरितो जेको साईं जन खे प्यारे में प्यारो फर्द हुयो साईं फरमायो त जेकॾहिं मुंहिंजे घर जो फलाणो भाती बि चोरी करे हा त उनजो हथ कटियां उसामा बिन ज़ैद हुजूर जो महबूब सामने हुयो हज़रत ज़ैद खे हुजूर जन पुटरो करे पालियो साईं जन खे फरमाईंदा ज़ैद जो पुट वांगुर साईं जन जी झोली में पियो हज़रत ज़ैद वरी मुंहिंजो पुट जेको उसामा उहो हुजूर जन खे तमामु घणो वणंदो हो उहो माण्हुनि मदीने वारनि चयो त वॾेरे जी वियो आहे अमीर के सरदार जी न्याणी आहे इन जो हथ कटबो चोरीअ में वॾी बदनामी थींदी उसामा खे चयूं हुजूर जो प्यारो आहे तूं वञी सिफारिश कर तूं हुजूर जन खे अर्ज़ कर तुंहिंजी ॻाल्हि रखंदा
जेमल हज़रत उसामा बिन ज़ैद हबीबन करीमन वटायो साईं फरमायो तवा का अकुन उम्मतू तडे बर्बाद थी वियो तडे हलाक थी वियो जो उन्हनि में को वडो माण्हू गुनाह कंदो उन खे सज़ा न ॾींदा जेको नंढो माण्हू कंदो उन खे सज़ा ॾींदा के बकरी चोरी कई कुकड़ के चोरी कई उन खे सज़ा ॾींदा ऐं हे 5000 अरब खाई विया उन ते केरु कंहिंखे पैसा न ॾींदा वो पाकिस्तान कीअं तरक़ी कंदो कीअं न तबाही IMF वारा था ॿुधाइनि त हेतिरा 5000 अरब रुपया खाई विया हिन जा उन्हनि खां केरु बि पुछण वारो कोन्हे को ग़रीब आहे को मिस्कीन आहे त उहो कंदो रोड़े केसनि में कंद कंद हिन ग़रीब जा पैसा आहिनि वीह मोकिलिया आहिनि 20 भेरा बंदि कयो ॾींदो जज साहिबु केॾी महिल वकील साहिबु पैसा नथा मिलनि अड़े पंहिंजे हक़ जी शइ आहे उनखे छो था साईं फरमायो जेको ज़ुल्म करे नाजाइज़ी करे नाइंसाफ़ी करे उन्हें जो तव्हां साथ न ॾींदा कयो साथ जो हक़ वारे मदद कयो हक़ वारे लॻे थो थकिजी पिया क़िस्मत तव्हांखे नथा थो मिलनि हाणे तव्हां हींअर ठकर था खाओ पिया कीअं ॾिठे जो लसी पी आया आहियो सल्लल्लाहु अलैहि साईं जो गुज़र बिन कब्रुनि वारनि खां थियो बिन कब्रुनि खां ताज़ियूं खोटल कब्रूं मिट्टी ताज़ी नज़र आई हुज़ूर जो उतां गुज़र थियो आहे मुंहिंजे आका फरमायो जो अज़बान हिननि ॿिन्ही खे कब्र में अज़ाब थी वियो हिन जो रियो दाहू मोहम्मद थी रहियो आहे ही ॿई कब्र जे अज़ाब में मुब्तला आहिनि असां पुछूं या रसूल अल्लाह हबीब छा जे करे हिननि खे अज़ाब थियो आहे कहिड़े सबब जे करे ये कब्र जी बाहि भोगे रहिया आहिनि आका करीम फरमाए इन्नहुमा युअज़्ज़िबान वमा युअज़्ज़िबान फी कबीरिन बल इन्नहु कबीर तव्हांजे नज़र में हिननि जा गुनाह वॾा कोन्हनि वॾी ख़ताऊं वॾा को धाड़ा को खुरू को कत्ल को खून कोन कया हेॾा वॾा गुनाह हिन कोन कया आहिनि पर जेकी हिननि ॿिन्ही जा गुनाह आहिनि अल्लाह वटि तमामु वॾा आहिनि तव्हांजे नज़रुनि में नंढा हुजनि पर अल्लाह जे नज़र में उहे गुनाह वॾा आहिनि जंहिंजे करे ही ॿई कब्रुनि में अज़ाब आहिनि फकान यमशी बिन्नमीमा हिन कब्र वारो जेको हुयो इहो चुगलखोरी जे राह लॻो चुगलखोरी कंदो यार जी ख़बर ठाकू वठी सही ख़बर मुझे चुगलखोरी कंदो हो हिनो जी ॻाल्हि होॾे होॾो जी ॻाल्हि होॾे उछलाईंदो हो ही चुगलखोर हो इन जे करे हिन जी क़ब्र जहन्नम जी खंड बणजी वई आहे अज़ाब وأما الآخر فكان لا يستتر من بوله हे ॿियो जेको क़ब्र वारो आहे इन जो ॾोह इहो आहे जो पंहिंजे पेशाब जे छंडनि जी परहेज़ न कंदो
खोरी जाए ते पेशाब की ठंडा उठंदा पीरन के लगा पेशाब करे वटु न पचाई रेगाड़ा करंदा चटन ते सथरुन ते बदन ते पेशाब जा फुड़ा लगदा पेशाब जी परहेज न कंदो इन जे करे इनके कब्र जो अज़ाब पर तव्हांजे नज़र में नंढियूं अल्लाह जे नज़र में ये ॻाल्हियूं वॾियूं चुगलखोरी कनि तो मदीने वाले साईं खजूर जो हिकिड़ो फर हो कटियो ताज़ी खजूर जो फर हो कटियो उनखे चीरे ॿ हिसा कयूं हिकिड़ो हिकिड़ी कब्र ते रखियूं ॿियो ॿी कब्र ते रखियूं असां चयो या रसूल अल्लाह ये कमु छो कयो साईं फरमायो जेसी ताईं ये पन सावा हूंदा जेसी ताईं इन्हनि में सावक हूंदी तेसी ताईं कब्र वारनि जो अज़ाब घटिजी वेंदो बच्चे ॻाल्हियूं सम्झण जूं हुज़ूर लंघिया हुज़ूर सां गॾु असाबी होया असहाब ने न ॾिठो मुहम्मद अमीर ॾिठो त इन्हनि खे अज़ाब थिए पियो माण्हू चयो त आम माण्हुनि जी नज़र पई आहे हता के सहाबा जी नज़र पई आहे कब्र मिट्टी आ 5 फुट 6 फुट मिट्टी आ उन मिट्टी के अंदर छापियो थे के खबर न पई मोहम्मद अमीर रिसीवर जिनको सारे जगह जो सहारो अल्लाह ताला जमीन के बेड़े लपेटे सोनो करे मुझे अज्ञा इन्हे पेश करो ये तबीयत तो सरे जो दान बेड़ परे नाए मातली परे नाए मुझे नजपाल नबी की नजर है सीताई में पहुंचे चोरी हो जिंदगी चोरी में गुजरी दिल में ख्याल आयो अच्छी डाली थी में चोरी कभी हाने छोड़ो माफी बेटा तो बताए जो पशेमान जो हाने चीज बाकी जिंदगी जगह वाली मदीने में गुजारे मदीने में हजो अल्लाह करे जन्म में हमारा असानो पंद मदीने मदीनो मदीनो याद मन में दोस्तों चोरी का तो बताए जो मदीने में हजो
ये रस्ते के किनारे जाके कखाई झूपड़िया कुरानी सद गयो अब्बा हजरत कुर्दी भी है अब्बा हजरत कुर्दी भी है ये कोने अम्मा हजरत कुर्दी के कोने मतलब चोर कुर्दी है ना सजी जिंदगी चोरी में गुजरी है जब वाला ही तो कुर्दी के हमारे को जल्दी है तुझे ला मानता तुझे ला सुखड़िया अम्मा अम्मा तो फिर ठोलाई सुनाना सुखड़ी के जी तोहफों के जो सलाम के जा सीता सुखड़ी तुझे ला मदीने वाले वीर के तरफा सलाम तुझे ला लजपाल मोहम्मद करीम के तरफा मोटियो माई गुडड़ी अखन का माजूरा ना बीना है बेजो आयो माई जान दी आवाज रख कुर्दी मुझो बच्चो गुजारे वियो साल पूरो जीवामू कपड़न जो जोरो वरतो त बच्चे जे नाले ते सारे सवाब कंदे से खैरात मींदे से हाने सोचो पई त के कपड़ा जा सुती आया मुखे मदीने वाले जो दीदार सोने हबीब की ज़ियारत नसीब थिया मुझे आका फरमायो त माई सुबह जो सवेर मुझो दोस्त हजरत कुर्दी हिता गुजरत कपड़ा उनके तोहफे मिलेगा उनके मोहम्मद सलाम चलिए तुझे तो भगवान थी भाई ये चोराना कपड़ा ला ही बात कपड़ा पाए तो मुझे मदीने में लिया और हम भया साई रोज़े धड़ी किया हे जुदाई आया बुढ़ी खुशहाल कयो मज ख़्वाब खणी हीअ पानी पजिया जो पार मिटा जालम जा आधार मिठा जालम जा आधार मिठा अघाया खबर ना है केडी मन इज़राइल असांजे तटे ते अची वञे अॼु बकवा तो दाई वती सोने नबी खे राज़ी कर मुंहिंजे रब खे राज़ी ओ मेरी साड़ी बनाने में
ॾिसे परे बि ॾिसे कब्र वारनि खे बि ॾिसे आसमान वारनि खे बि ॾिसे मदीने वारनि खे बि ॾिसे त मेहड़ वारनि खे बि ॾिसे साईं फरमायो त हिन ॿिन्ही कब्रुनि वारनि खे तव्हां न ॾिठो हीउ हिकिड़ो जेको चुगलखोर इहा जेको पेशाब जी परहेज़ न कंदो आहे हाणे इहे ॿई उन्हनि जा ज़ाती अमल हुया शख़्सी अमल हुया निजी अमल हुया पर मोहम्मद मीर खे ख़बर पवे थी त मुंहिंजो उम्मती छा थो पियो करे ऐं हिकिड़ी रिवायत में त हर सूमर ते हर ख़मीस ते उम्मत जा अमल मलाइक खणी हुज़ूर जे दर ते पेश कंदा हालांकि हुज़ूर ख़ुदि बि ॾिसनि ही चुगलखोर ही पेशाब जी परहेज़ न कंदो आहे हबीब ॾिठो ऐं पोइ सरकार छा कयो जो खजीअ जो फड़ो पटे अधो अधु चीरे कब्र ते रखियऊं साईं फरमाया जेसीं ताईं इहा साबत इन्हनि में हूंदी तेसीं ताईं इहा साई शइ अल्लाह जो ज़िक्र कंदी आहे इन जे करे शरई हुकुम आहे त कब्रिस्तान मां साओ फड़ न कटींदा कयो कब्रिस्तान में सावत न कटींदा कयो अल्लाह जो ज़िक्र कंदा कब्रुनि वारनि खे फ़ाइदो पहुचे थो इहो बि मसइलो मालूम थियो त जेकॾहिं खजीअ जो फड़ो ज़िक्र करे त हुनजो कब्र जो अज़ाब माफ़ी थो मिली वञे पर जेकॾहिं पुट वञी कब्र ते अबे जे लाइ दुआ घुरे करे त कीअं न कब्र वारे खे राहत मिलंदी वहाबी जो अकीदो आहे त ईसा में सवाब कोन्हे फ़ाइदो कोन थींदो ॿिए जे अमल जो फ़ाइदो न थींदो हुज़ूर खजी जा फरा रखे उम्मत खे ॿुधायो त मां अमल थो कयां खजीअ जा फरा था रखां ऐं कब्र जो अज़ाब इन्हनि जो हल्को थी वेंदो असां सुन्नी बुज़ुर्गनि वलीअनि जे कब्रुनि ते वञी गुलाब जा गुलनि जा हार चाढ़ींदा आहियूं गुल रखंदा आहियूं छाजे करे जेसीं ताईं इहे सावा आहिनि ताज़ा आहिनि तेसीं ताईं अल्लाह जो ज़िक्र पिया कंदा कब्र वारे खे राहत पई मिलंदी सुकून अजलास देव ते इंशाअल्लाह ताला ही के ॻाल्हियूं ॿुधियूं सी इन्हनि ते इंशाअल्लाह ताला अमल कंदासीं हां मूंखे ख़ुशी आहे जो असांजे हिन जुमे जी महफ़िल में मुस्तफ़ा जा पाड़े श्री मोदी के मक्के में रहंदा मक्को मुंहिंजे दिलि पर नबी जो अबान शाह कलाम की रोजी यादि कनि ही ख़ुश नसीब मक्के में रहंदो आहे ताने को मक्के में रहंदो आहे सुबुह नहीं ते मक्के में हां दीदार सुभान अल्लाह हे सोने नबी जे वतन जा रहवासी खुश नसीब आहिनि जिन खे सोने नबी जे वतन जी रहाइश नसीब असांजी बि उन पासे हाज़िरी थींदी असांजा बि पंध मदीने शरीफ़ ते थींदा अल्लाह असां सभिनी खे सोने नबी जा दीदार नसीब करे ही किताब सफ़र साद मेहर जो ज़िक्र आहे ऐं तमाम कम वारियूं ॻाल्हियूं आहिनि ज़िंदगी तव्हांजी सुधारींदो हिकिड़ो भेरो ही किताब पढ़ो इंशाअल्लाह ताला तव्हांजी ज़िंदगी मटंदी ॿियो किताब आहे इंतकाम वठो पढ़ो ऐं ॿियनि ते पहुचायो अल्लाह करीम जल शान इंशाअल्लाह असांजी अमल जी तौफ़ीक़